नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो फाइनली टीजर आ चुकल बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के गाना जाड़ा लागता के बारे में। और जोन टीजर बा उ आप लोग जाके अभी देख सकतानी ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल पर। खेसारी लाल यादव जी कोमल सिंह जी के जोड़ी बा, जैसन कि आप सबके बतौले रहनी है। और गाना के खेसारी जी शिल्पी जी गौले बड़े। और टीजर आप लोग शुरुआत में तो देखिए ले लो हम, लेकिन सबसे बड़ा बात कि जोन गाना बा उ गाना के आप लोग सुबह सुबह ही सुन सकतानी। सुबह 6:15 बजे, जी हाँ, बिहान सुबह 6:15 पर ब्लू वीट भोजपुरी यूट्यूब चैनल पर ई जाके फुल वीडियो सॉन्ग देख सकतानी। अभी जाके एक टीजर देखी और आनंद ली और बताई आप लोगन के टीजर कैसन लागल। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी, जाई जाके देखी। और हमनी के चैनल के भी सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में नया और ताज़ा खबर के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।